ये अउ नावा नेग हा निकले हे। ये हमर पेट वाला देख, वाह रे कठिन। भगवान कसम, वाह, तोर पाँव परों रे ठाकुर, तोर नो छुरा कइसे? कहाँ निकलिस हे रोगहा कठिन? हाँ। भगवान कसम, कहाँ निकलिस, पूरा, पूरा खा के रख दिस लइका मन ला। मैं येला भोजली कठिन, भोजली कठिन। ये काने पर पूरा हार्वेस्टर चल रहा है। बाप रे, कठिन। कतको झन तो दू ठन रावण उड़ा के जुहारे के बाद। बाप रे, कहाँ निकलिस दादा यार? हाँ। हाँ। पूरा भैया हो। मैं ये नहीं कहा, तुम्हें समझाए बर नहीं आया, तुम्हें बताए बर नहीं आया होगा। हाँ। काबर दुनिया अतका आगे बढ़ चुके हे, अतका आगे बढ़ चुके हे। मैं प्रणाम करों दादा, मैं 11वीं पढ़े हूँ, 11वीं पढ़े हूँ, ते दिन स्टूडेंट ला जाने होता है। हाँ। हम नहीं जाना थे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब आजकल तो बरोबर वह टिक टाक नहीं जाने, 20,000 के रेंगाथे अंग्रेजी में। इतना प्रगति करे हे, हाँ। तो कोन ला समझाए भी नहीं। लेकिन मैं ये कहना चाहत हूँ भैया, मानस हमला ये सिखोथे कि हमर संस्कृति का हे, हाँ। कैसना रहना हे, हाँ। कैसना चलना हे, हाँ। परिवार में रथे कैसना, श्री रामचरित मानस हमला सिखोथे। हाँ। एकर से मैं आप ला निवेदन करत हूँ। हाँ। आज हनुमान जी महाराज रावण ला का नहीं बताथे, का नहीं सिखोथे। हाँ। लेकिन जेकर शरीर में अहंकार हे, हाँ। जेला वो अहंकार हे, मैं ऐसे ठीक से ना, हाँ, तो ओकर बर एक तैयार हे। हाँ। कथे गा, का जी? फूला फरा न बेद, यद्यपि सुधा बरसहि जल। हाँ। मूरख हृदय न छेद, जो गुरु मिले बिरंक सिवा। ये मूर्ख हे ना, हाँ। मूर्ख ला ब्रह्मा जी आके समझाही ना, हाँ। बोले वो नहीं माने, नहीं माने, नहीं माने। तब तो किहिस गा, हाँ ये। मोह मूल बहु सूल बरदा, अउ त्यागहु तुम अभिमान। हाँ। भजहु राम रघुराया, अउ कृपा सिंधु भगवान लखन श्याम चंद्र की जय। ये मोह ला छोड़ दे, घमंड ला छोड़ दे। छोड़ दे। अउ ये उम्र में जो भगवान के भजन कर ले। वाह भाई। आज हनुमान जी जैसे संत, साक्षात शंकर भगवान हा बेदरा बन के आए हे, समझाथे, लेकिन वो मानने वाला नहीं हे, नहीं हे। नहीं हे। उसने एक झन संत हे नारद जी। ऐसे? देख, ओकर बात ला कोन मानही अउ का फायदा होही तेला। हाँ। एक बेर नारद जी कैलाश डोंगरी में गिस, अउ दाई पार्वती बइठे रहय जी। वाह भाई। तीर में गिस, अउ नारद जी कथे, "पाँव परत हों दाई।" पार्वती कथे, "खुश रह बेटा, बइठ।" वाह भाई। तहन बइठिस जी नारद जी। अब बइठिस तहन जकर मकर देखत हे। ऐसे? पार्वती कथे, "बेटा, काला एती ओती देखथस गा?" त नारद जी कथे, "दाई, एके झन बइठे हस वो। हाँ। अब हमर ददा शंकर भगवान नहीं दिखत हे।" नहीं। त पार्वती कथे, "तोर ददा कथे बेटा?" "हाँ, वही कहत हे।" त तोर ददा हे ना बेटा, वहाँ दे राख ल चुपरे हे शरीर भर मसान गड्ढा के। ऐसे? अउ सांप ल टोंटा म लपेटे हे, अउ आँखी ल मूंद के तपस्या करत हे बेटा। हाँ। नारद जी महाराज कथे सोचे राख झन तब। हाँ, मसान गड्ढा के। जाने मन गोरसी के कैसे ता? ब्रह्मलीन साकेत निवासी प्रातः स्मरणीय बाबा पवन दीवान ला सुरता कराओ। किहिस राख। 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 नानचुन हे, आगी बुगी झन छू दे। हाँ। थोड़ा सकेल के राख। हाँ, पानी अउ आगी बचाना जरूरी। ये कनी बने बाढ़ गे। हाँ। हाँ, तो ये झन रेंग दे। हाँ। थोड़ा सकेल के राख। लगा। ये कनी बने बाढ़ गे। हाँ। कोनो धर के झन भाग जाए। हाँ। ओला बचा के राख। हाँ। ले दे बर बिहाव कर डारे। हाँ, तो बहू ल बचा के राख। हाँ। सियान हो गे, हाँ, त कुकुर का कट्ठा ले जा, तेला बचा के राख। हाँ। मरी गे, चैली में राख। हाँ। इहाँ लेगे गे, त उहाँ रखे, तेकर ऊपर में राख। हाँ। तरी धरा की धरा दे, तो के राख। हाँ। तब तो कथे गा, हाँ जी। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राख। हाँ। ये तंतु ऐसा डरे, ना कोयला बने, ना राख। कहीं नहीं बने। वाह भैया। वाह भाई। नारद जी कथे, "दाई, तो एक बेर कहि दे, कहि दे, डबल मत करे, मोर ददा राख चुपरिया की।" ऐसे? हाँ, पार्वती दाई कथे, "काबर बेटा?" किहिस, हाँ, सुन ले किहिस, हमर ददा शंकर भगवान, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ये शंकर भगवान हे ना, जे मन लगा के पूजा करथे शंकर भगवान के। हाँ। त हमर दादा शंकर भगवान हा कोनो बेटा देथे। अइसे? कोनो सोना चांदी देथे। देथे। अउ जे जिसने मन लगा के पूजा करथे, उसने मांगथे, देथे, देथे। ये देथे। दाई पार्वती कथे, बेटा, तोर दादा हे ना, दूसरे ल दे बर जानथे। सही बात। मोर बर ना बेटा, 1 किलो फूली नइ ले हे। एकर मुंह कहीं बुरा करे। ये बड़ दाई, ये हम बड़े बाबा बर पहली आए था, 1 किलो फूली भाई का रे? कइसे ओला कनिहा पहिरी? पहिरे बर नइ होय जी। हाँ। ओला सुरहुती के दिन पूजा करही। वाह भैया। वाह भाई। नारद कथे, दाई हमर दादा भोला हा, आज ये तो निचले कहीं नइ लेबे। नहीं। सोना चांदी कहीं त मैं कहा तइसने करबे कही। एक बार मैं तोर बेटा हूँ, मोरो बात ल मान के देखबे। अइसे? तब बता ना बेटा कइसे करहूँ कही। त हमर दादा भाई तपस्या करत हे। हाँ। अउ कतको बेर ले जागही। हाँ। हाँ, वो जागही त शुरू करही। ए पार्वती, मेरे लिए ये लाओ, वो लाओ, अइसे कही वो। हाँ। त ते चिल्लोर झन करबे। अइसे? अब अइसे मुंह फुलाबे कि त मन फुलो दिसे। अब गुर्री गुर्री देखबे कही। अइसे? त हमर दादा कही, काबर नइ गोठियाथस वो? पार्वती कही ना, त ओतके बेर से कहे, हाँ, ओती के बोला, समझ जाबे। अइसे? इसने करबे दाई, मैं जात हूँ कि नारद जी चल दिस। वाह भाई। अउ जइसे नारद जी गे तहाँ शंकर भगवान तपस्या जाके। अइसे? अब जाके तहाँ शुरू करिस, ए पार्वती, मेरे लिए गांजा लाओ, ये पार्वती, मेरे लिए राख लाओ, ये पार्वती, मेरे लिए चीलम लाओ। भाई, ये तुम्हार बहुत बड़ा हाल हो गया। जब ले मैं तुम्हार संग आए हूँ, काला सुख कथे दई, मैं नइ जानों। जब ले हमन नइ हमारी से अंगरी धरा तुम्हार संग भेजी, काला कथे सुख मैं नइ जानों। नइ जानों। जा तो पुरु ले धमदारी को पार 5 किलोमीटर को पार पुरु। हाँ। वो देवी घर जाके देखबे, शोभित घर। हाँ। शोभित घर जाके देखबे, हाँ। बस सबकी में टाइल्स लगे। ये पुरु दे देवी घर। हाँ। भागवत कोई बोली नहीं। अच्छा। वहाँ बैठे थे, खाने में टाइल्स लगे। हाँ। खसा जाए। अतका दिन ले मैं तोला कहीं नहीं कहा था भोला जी। हाँ। पार्वती हे। अतका दिन ले मैं तोला कहीं नहीं कहा था, लेकिन आज सुन ले के, अगर तैं मोर बर कहीं नहीं लेबे, हाँ। आज के तारीख में अगर तैं मोर बर कहीं नहीं लेबे, हाँ, तो सुन ले। तुम्हार हमार शंकर भगवान कथे पार्वती, कइसे? मोर करा पइसा रहितिस वो, त बइला म चघ के तोर मइके नइ जातेंव। सही बात। महूँ एक ठन हीरो होंडा नइ लेतेंव। हाँ। ये दारी पल्सर ले। तब तो कथे जी, का जी? धन धन भोलेनाथ जी, कौड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती बसाकर आप बैठे बिराने में। शंकर भगवान कथे, लेच पड़ही वो। हाँ, आजेच ले, अब अभीचे ले। हमरे धमतरी म जाबो किहिस। लेबर? हाँ। शंकर भगवान अइसे हाथ ला करिस, अरे जा, ले लेबे किहिस। अइसे? दाई पार्वती, हाँ, मोर पति ह पइसा देथे कि खुशी के मारे अछरा ल दतई दाई हो। हाँ। अब आपो मन से मैं निवेदन करत, मोर दाई दीदी हो, जब भी पति ल कहीं मांगथो ना, अछरा ल झोंके करो। सही बात। रामायण भागवत सुने बर जाथो, कथा सुने बर जाथो, त प्रसाद झोंकथो ना, दाई मन ला कहत हों, अछरा ल झोंके करो। हाँ। अछरा में प्रसाद ला झोंकहू ना, वो अमृत बन जथे। सही बात। तभे हमर दाई मन ला देवी कथे गा। हाँ। तुमन ला देवी कथे। देवी। हाँ, कहूँ ला देवी कथे। कहूँ मन ला। का? तुमन ला कहूँ देवा में बनी कहाँ? आओ। बस वहाँ अच्छा, ये कौन देवा कहीं? आओ। दाई मन, हाँ, काली पेपर में कहूँ देखे। काली के नवभारत पेपर में दूहूं। हमन ह पुरूर में रामायण पढ़त रहेन कका, माँ कसम हमन ऊपर में रहेन, पुरूर के माईलोगिन मन रामायण सुनत रहिन अउ डिस्पोजल में पियत रहिन। काली पेपर में देखबे, हेडलाइन में आही। हाँ, हमर आँखी के सामने जी, बिन चखना पियत रहिन। काला कहीं चाह। बोलो देवी दाई की। जय। दाई पार्वती ह लुगरा के अछरा म गठिस। वाह भाई। अउ सोनार दुकान में चल दिस धमतरी के। अच्छा। अउ जा कथे, भैया, हमें सोना ले बर आना होगा। हाँ। सोनार कथे, कस हो, ते नकदी लेबे, धुन उधारी में लेबे, धुन कहीं पुराना चीज के बदला में लेबे? लेबे। दाई पार्वती कथे, मोर पति ह काला दे हे गा। ओकरे बरोबर के मोला सोना दे दे। दे दे। का लाने हस वो, तेला पलवा म छोड़ दे किहिस। वाह भाई। वइसे बरोबर रहिस जी। दाई पार्वती के ठाड़ धरिस, अउ पलवा म अइसे झर्रा दिस। अइसे? झर्राइस त पलवा अइसे दब गे, एती टंगा गे। हाँ। तहाँ सोनार चघाए शुरू करिस। 1 ग्राम, 10 ग्राम, 10 ग्राम मतलब 1 तोला। हाँ। आधा किलो, 1 किलो, 2 किलो सोना चघ गे दाई। वाह भाई। ओती टंगाय हे, अउ जेती पार्वती मैया चघाय हे, तेती भैया दबे हे। सोनार ह सोनार दे दिस। हाँ। ये ह तो मोर लोग लेकर मुंह पे ना कौन दे? इसने में 2 किलो सोना ह चघ गे, हाँ। सिसाव नहीं करे। हाँ। ये तो आधा भागवत के पैसा शोभित ला मांगे हो, तबे दुकान ला खोले हो। हाँ। तो रगड़ा तो देवे मोर की। हाँ। एक काम कर, ये चघे कतका लेके नहीं, हाँ। निखर जा, दादा काय दे दे, पूछ क्या? हाँ, दाई पार्वती, हाँ। वाह भाई। शंकर भगवान के तीर में चल दिस। हाँ। अब हाथ ला जोड़ के किहिस, स्वामी, हाँ। मोला अइसन का चीज ला देहो स्वामी। वाह भाई। जेती में चढ़ाय हों ओती गरू होगे, हाँ। तो 2 किलो सोना चघ के तले से भोसवा होगे। होगे। शंकर भगवान कथे, पार्वती, मोला नेकलेस होना, खिलना होना, सोन के माला होना कहे ना, हाँ। त मैं हा मोर पाँव धुर्रा देहूँ किहिस। जय हो। मोर पाँव के धुर्रा देहूँ किहिस, मोर दई ददा हो। हाँ। दाई पार्वती के आँखी ले आंसू निकल गे। दाई पार्वती ह रोवत हे। हाँ। अब रोवत रोवत कथे, स्वामी, हाँ। मैं कतका चंडाली नारी हूँ। वाह भाई। सोना पहिरे बर पति के पाँव धुर्रा में बेचत हों। अच्छा। अइसे कहिके कलप कलप के दाई पार्वती रोवत हे अउ शंकर भगवान के पाँव में गिर गे अउ रोवत रोवत शंकर भगवान ला काय कहिस दाई हो? का कहिस जी? सोना नहीं मांगू मैं। जय हो। चांदी नहीं मांगू भोला। सोना नहीं मांगू मैं, चांदी नहीं मांगू भोला। बोलो उमापति शंकर भगवान की जय। उही दिन ले दाई पार्वती रोवत रोवत किहिस, स्वामी, कइसे? अतका दिन ले मैं नइ जानत रहेंव कि पति के पाँव के धुर्रा में अतका शक्ति हे कहिके। हाँ। आज मैं कसम खा कहत हूँ स्वामी, हाँ। न मैं सोना चांदी तोला लेवांव, न मैं सोना चांदी पहिरंव। वाह भाई। फूल के माला खिलना बना के पहिर लुहूँ। हाँ। लेकिन सोना चांदी नइ पहिरंव कहिके वो दाई पार्वती कसम खाइस। अउ दाई पार्वती ह ना, हाँ। अइसे मुड़ ला कोरे ना, त मांग में सिंदूर बना काला लगाइस। काला जी। शंकर भगवान के पाँव के धुर्रा। ओहो। शंकर भगवान कथे, पार्वती, कइसे? ओतका दिन नइ जानत रहे, अब जान मारे, अउ मोर पाँव के धुर्रा ते सिंदूर बना के लगात हस। हाँ। तोरे सही जे नारी हा अपन पति के पाँव के धुर्रा ला अइसे मांग में सिंदूर बना के लगाही ना, त ओकर हाथ के चूरी अउ मांग के सिंदूर कभू नइ मिटाय, नइ मिटाय। नइ मिटाय। अब ओकर पति के उमर बढ़ जाही, बढ़ जाही। बढ़ जाही। तो पहिली के मन लगात रहिस। मैं साफ बतात हूँ, आदमी भी लगा पतरात हे। सही ताय, पहिली दाई मन ही ना, सियानी दाई मन के मन लगाय, लेकिन अब नइ हे। हाँ। हमर डोकरी दाई हा, हमर डोकरी दाई नहा खाय ना, हमर डोकरी दाई नहा खाय, सिर्फ बोले बीच, बीच, हाँ। अपनी बिचारी हा, भगवान घर चल दिस, घर रखे। हाँ। गोंदली चढ़ा रहा है, तो हो गया। वो ज्यादा बेचा। तो डोकरा यहाँ काला बेचे। बस तो कहा बोला है, फल ली। फल काला कथे, अभी जीयत हन, जे कर्म करबो, वही हिसाब से ऊपर में फल मिलही। हमार डोकरा दई, हमार डोकरा दई ना। हमार डोकरा दई करा एक ठा ब्लाउज, एक ठा ब्लाउज सिला, ब्लाउज सिला का एक ठा साया, लुगरा भरा है। यहाँ कइसे कोने बीच ला, तो संबलपुर ले शुरू करे लगाए के। हाँ। संबलपुर ले शुरू करे ते धमतरी आ जाए। हाँ, बिलई माता। धमतरी ले बिलई माता हो, कइसे कुदुर के आत में लगाए। हाँ। ए, हाँ, कइसे बात है, दिमाग में चाट के लगे था, रोज को गोली का तारीख हाथ में। तेका जानबे रे, तेका जानबे। कइसे हो गया? एकर लगाए बेटा, एकर लगाए ले हमर डोकरा के उमर बाढ़थे। हाँ, सही बात है भाई हो। जतके लंबा सेंदूर लगाहू ना, पति के उमर ओतके लंबा होही, होही। हो जाही। लेकिन आजकल अब नहीं लगाए, आजकल तो यहाँ चारा में धारा का बगल। यहाँ दे दिया। काम पे जाए रास्ता में। यहाँ दे धारा का है, कौन? अब माचिस काड़ी अटके जा। ना लो। हाँ, दिखे जा। हाँ, हमर गाँव बात है, हमर गाँव बात है, हमर गाँव बात है। तो इस बार देखा था, हमर गाँव बात है, हमने कहा था, नहीं लगता। आओ। नहीं कहा दाई, जो सब चाहते हो, असली आ जाइए। ये हम जी खान हम बैठे थे, निकाटा। हाँ। चलो, सब बचा के तो असली आ जाइए, हमर गाँव बात है। यहाँ दे रहा लगा था। हाँ। और बताते, ये हमारा लाइसेंस है। हाँ। ये सर्टिफिकेट है कि हम शादीशुदा है। तो दाई हो, छोटे जतके सेंदूर लगाहू नानुक होही ना, हाँ। वो सेंदूर ह नानुक होही, त पति के उमर घलो कम हो जाही, हो जाही। हो जाही। कतको झन मन यहू कर नहीं लगाए। सब वो, ये देखिए। ओकर पैसा दे भैया, मैं काले लगे पर पैसा ले। यहू करे नहीं लगाए, अब एकरा लगाए घलो छोड़ दी। कतको झन मन तो अब फात फात दे ओंठ में लगाए रथे। हम सोचथन, हमला तीजरा जाए। यह दे में लगाए लो, घर वाला के उमर बाढ़थे भगवान। हाँ। इधर ही तो फात फात रे बेरा हुआ का सोच में लगा हे। एकर घर वाला के उमर का बाढ़थे। हम मने मन में सोचथन, ताकि हमला जाए। हाँ। मैं कोनो बता के नहीं दाई, कोनो समझा दियो। हाँ। दाई, मैं ये कहा, तोर बर 14 हाथ के लुगरा काबर बना हे? हाँ। बहुत गहरा बात। हाँ। तोर बर 14 हाथ के लुगरा काबर बना हे? एकर सेती बना हे माता रे, कि तोर इज्जत ह लंबा हे। हाँ। एला ढांक के राख, एला सकेल के राख, एला धो के राख, अउ आबरू बचा के राख। हाँ। एकर से सब बताए जाथे। हाँ। मानस के माध्यम से मैं संकेत कराओ। हाँ। अरे चिट्ठी कइसना, परिवार रखे कइसना। हाँ। श्री रामचरित मानस खोल के देखो, ढेर सारा बात हे, नान नान बात हे सीखे के लिए। हाँ। हाँ। परिवार में कइसना, बाप बेटा में संबंध कइसना होना चाहिए। हाँ। दशरथ जी महाराज करा सीख। ठीक है। छोटे भाई बड़े भाई मानथे कइसना, भरत जी महाराज करा सीख। हाँ। बड़े भाई छोटे भाई दर्जा कइसना देथे, भगवान राम करा सीख। हाँ। महतारी बेटा मया कइसना होथे, दाई कौशल्या करा सीख। ठीक। भौजी अउ देवर में का नाता होथे? हाँ। लक्ष्मण जी महाराज दाई जानकी करा सीख। हाँ। सब ह सीखेच के दाई। हाँ। सब ह सीखेच के। जीने की कला रामायण सिखाती है और मरने की कला भागवत। भागवत सिखाती है। हाँ। भागवत में बताथे कि सूत के मरबे, धुन छटपटा के मरबे, धुन हड़बड़ा के मरबे, भागवत सुन। ते आँखियाँ आँख मार। अब के दिन में मरबे, तहू बता दी। ऐसे? भागवत। हाँ, राजा परीक्षित ने बता दिस, 7 दिन के अंदर मेरा मौत। परीक्षित तक। नहीं, एला पूछ ना। कते 8 दिन होथे पूछ। हाँ? कते 8 दिन होथे पूछ ना जी। समार, मंगल, बुधवार, बिरस्पत, शुक्रवार, शनिचर, एतवार। संडे। एक बार कैसे? अब नवा सोमवार है। संडे हो या मंडे, रोज खाओ। क्या बात है। माँ कसम, 12 बजे दिन के तो दई होए होई तो लगे। अब देख, नानचुन लइका साथ में जान करके नान बात है। बिन चंदा का हो, चंदा धागा है। जय लखन श्री रामचंद्र की। जय। हनुमान जी महाराज कथे, महाराज, कैसे? रहन सहन तेला घलो समझा डारिस। हाँ। अब मोर करके 14 झन। अच्छा। तोला 14 झन समझा डारिस, ते नइ मानत हस। अब ते काकरो बात नइ मानबे ना, त ते नइ बाँचस, नइ बाँचस। नइ बाँचस। नइ बाँचस। अरे सरना बात लड़, अरे कामन लागे। अरे सरना बात लड़, अरे कामन लागे। अरे राम। बोल आनंद कर भगवान की। रावण कथे, अरे मारे बिना बहिनी तोला नहीं छोड़ों रे। मारे बिना बहिनी तोला नहीं छोड़ों रे। मारे बिना बहिनी तोला नहीं। अरे ते मोर बहिनी हे। ओके, कहा किसे? विभीषण आ गे। हाँ। कथे महाराज, बड़े भैया, हाँ। ये कोन हे? ये सहीच के नहीं होय, ये दूत हे। अच्छा। ये संदेशिया हे, अउ संदेशिया नहीं माने गा। हाँ। ये कते बड़ ज्ञानी हे जी। हाँ। संदेशिया नहीं माने, कहीं दूसरा कहीं दंड दे दे। हाँ। अच्छा। मारने वाला से बचाने वाला बड़े होथे। हाँ। एक सियान मन कथे, मारने वाला से बचाने वाला बड़ा होथे। हाँ। जाको राखे साइया मार सके ना कोई, बार न बांका कर सके जो जग बैरी। ओए। ये मार दूहूँ, मार दूहूँ दुश्मन कहाथस, जेकर रक्षा करने वाला भगवान हे। हाँ। अंतर्यामी भगवान हा अपन हाथ ला फेर दे हे, ता ओकर मारने वाला कोई नहीं हे, नहीं हे। नहीं हे। अउ सही बात हे, नहीं रहो, जे देवी देवता याद करबे ना, त आशीर्वाद देथे। अइसे। लेकिन भगवान राम खड़े हे, हाँ। आशीर्वाद दे बर। पहिली देवता मन, देवी मन, अइसे हाथ ऊपर करे ना, नहीं रहो, हाँ। त ऊपर हाथ ले लाइट निकले, लाइट। हाँ, हाँ। अइसे लाइट बरबर, बरबर बरत जाय। अइसे। अउ जेला आशीर्वाद देना हे, तेकर तीर में जाय। वो लाइट हा। हाँ। हाँ, उसने मोरो हाथ ले निकलत रहिस। फेर आप बादर रहिस ते बात नहीं निकलत। एक अच्छा ना वोट निकलत। वाह भैया। वाह भाई। आज बचा बर भीषण आ गे। अउ झन मार कहिके किहिस भैया। वाह भाई। एला झन मार भैया। हाँ। काबर बिचारा संदेशी आय। एला मार देबे, त ओकर घर जाके काला बताही। हाँ। एकर एक काम कर, का काम? का जी? अउ कहीं चिन्ह दे दे छोटे मोटे। अइसे? हाँ, वाह भैया। हनुमान जी के मारत रहिस त बचाय बर। हाँ। विभीषण जइसे संत महात्मा आ गे। आ गे। अउ संत महात्मा दया करथे। हाँ। हाँ, दया करे बर विभीषण जइसे संत महात्मा आ गे। आ गे भाई। रावण कथे, अरे सेना हो, हाँ। अब क्या किया जाए? त जतका रिहिस राक्षस मन कथे, कइसे? बेंदरा मन के पूछी में भारी मया रथे कथे। हाँ। हाँ। त हनुमान जी के शरीर अतका हे ना, शंकर भगवान हे। हाँ। अउ वो पूछी हे कोन हे जी? दाई पार्वती। हाँ। बोलो पार्वती मैया की जय। एकर उही में आगी लगा दो कपड़ा माला लपेट के। अइसे? ये हुई ना बात। अच्छा मजा आही, ओकर पूछी ह पंडू हो जाही आगी में जल के। हाँ। वो हा शरम के मारे नहीं जाय। अइसे? हाँ, वो दू झन तो बस वही हे तेकर करा। हाँ। अइसे कहिके सब झन योजना बनावत हे भैया। बोल आनंद कर भगवान की जय। अब तो देवता मन ऊपर ले कहिन गा। कइसे? हनुमान जी महाराज रावण संग टक्कर ले डारिस। हाँ। अउ हनुमान जी रावण, हाँ, जलाबो कहाथे पूछी ला। हाँ। लेकिन हनुमान जी के शरीर में कुछ नहीं हो सके। चलो हमन भगवान के नाम लेबो कहिके देवता मन भगवान के नाम लेवत हे। कइसे? चलो हमन लेबो, लेकिन हो। जय सिया राम, जय जय सिया राम। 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 भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा। ये पुरुष के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। सब झन दोनों हाथ ऊपर करके कहो है, जय जय श्री राम। जय जय श्री राम। मुच मुच हाँस के कहो है, जय श्री राम। जय जय श्री राम। मैं हा ये हो, ऐसे कहूँ ना, तो सब झन काय हो, कहो है, ये हो। श्री रामचंद्र की जय हो। ये हो। श्री रामचंद्र की जय हो। बोल आनंदगढ़ भगवान की जय। पावन गाँव पुरूर की जय। यहाँ के सब देवी देवता की जय। बोलो अपन अपन घर वाला की जय हो। कैसे कैसे हो गया? भगवान का सब झन के घर वाला है। हाँ। कौन कथे नहीं है? सब झन के घर वाला है। हाँ। सही ताय कका, संसार में कौन पुरुष है जी? एको झन हाथ उठाओ भला, मैं देखों। जे संसार में जीवन भर बचपन से लेके आज तक कोनो कहीं नहीं मांगे है, हाँ। तिही पुरुष है। हाँ। और जो मांगता है, वो नारी है। हाँ। बताए भले एको झन हाथ उठाओ, आज तक ले कोनो नहीं मांगे हैं। जो मांगता है वो नारी है, और जो किसी को नहीं मांगता, दाता एक राम भिखारी सारी दुनिया। एक एक है पति है दाई। हाँ। तब तो कथे गा, तुम हो एक अगोचर सबके प्राणपति। अब तू क्या पता कथन? हाँ। हमर तो का दाई, पशु पशु ना तो अच्छा ना? हाँ। हाँ, आरती करथो नहीं, त तुम हो एक अगोचर सबके प्राणपति। किस विधि मिलूं दयामय, तुमसे मैं कुमति। अरे भगवान ह दू झन नइ हे कका। हाँ। भगवान दू झन नइ हे गा। हाँ। भगवान ह एक झन हे। हाँ। जइसे पुरुष आय बर हे, हाँ, त धमतरी डहर ले आ जा। आ जा। चारामा डहर ले आ जा। आ जा। बालोद डहर ले आ जा। अब्बड़ पइसा वाला हवाई जहाज ऊपर डहर ले आ जा। आ जा। लेकिन आगे कति, हाँ, पुरुष, पुरुष आवे। हाँ। वइसे भगवान के जगह जाय बर भैया पान सिंह। हाँ। एक के ठन हे, पठान मन अलग नहीं मरे, मरथे पुरुष मरथे। हाँ। सब झन बर एक के रस्ता हे। हाँ। कोनो उर्दू शायरी वाला मन लिखे। हाँ, भाई। अरे अल्लाह का होया। जय श्री राम। अल्लाह का होया। हाँ। अरे भगवान ये है। जय हो। कइसे? एक ठन कोवा ले ले अउ दू ठन डिस्पोजल। एक ठन कोवा ले ले, दू ठन डिस्पोजल। त वो दू ठन कोवा। नहीं। एक ठन। हाँ। डिस्पोजल पर दू ठन। हाँ। हाँ। अरे अल्लाह का होया ना। जय श्री राम। अरे भगवान ये है। प्याले अलग अलग है मगर प्याले अलग अलग है मगर लेकिन तो मुसलमान का मुकाम ये है। प्याले अलग अलग है। बोल आनंद कर भगवान की। सब झन एक बार बोलो, हैं? हाथ ऊपर करके, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोलो शंकर भगवान की जय। पशुपतिनाथ की जय। वाह भैया, वाह भाई। ई कथा ला गणेश के ददा हा कार्तिक के दई कहत रहा। ऐसे? ये कार्तिक के दई। हाँ। ये कार्तिक के दई। नहीं हो दादा। पूछ ला तो संभाल के बोल। कैसे? नुकसान के हाथ हाथ के। गन दे 1500। ऐसे नहीं गिनते। शंकर भगवान कथे पार्वती कार्तिक के दई। हाँ। हनुमान जी हाँ, तन मन धन ला अर्पण कर दे हे। सही बात भाई। भगवान ऊपर तन मन धन ला अर्पण कर दे हे, तेकर सेती भगवान पल पल में ओकर रक्षा करत हे। हाँ। एकरे सेती आज रावण से टक्कर ले डारिस। हाँ। रावण ह न वो पार्वती। कैसे? हनुमान जी के पूछी में कपड़ा लपेट के आगी लगवाय के तैयारी लगे हे। हाँ। अइसने बात के अमर कथा सुनात रहा गई तो हो सकता। आज भी समाज में होथे। हाँ। आज भी समाज में होथे नहीं, मिला के देख लो। हाँ। ये प्रसंग ला अभी मिला के देख लो। हाँ। समाज में जेकर प्रतिष्ठा बाढ़थे, समाज में जेकर प्रतिष्ठा बाढ़थे भाई। हाँ। आदरणीय भाई लोग, बहुत प्यारा स्वभाव। हाँ। समाज में जेकर प्रतिष्ठा बाढ़थे, हाँ। वो नख रंगोय बर जरूर ओकर पाछू लगथे। हाँ। सही बात। हमर बारे में कका, YouTube के माध्यम से फिर बतात हंव, हमर बारे में कका, अरे कोन छत्तीसगढ़ के कोन टीम नहीं होही, जे मोर बारे में खराब कमेंट नहीं करे। ये लोग नाचा गम्मत करने वाले हैं, इनको कैसा मंच दिया जाता है? लेकिन तोर का पाप के खा के हे। प्रश्न उठे नहीं कका मोर पर। हाँ, बात करे में हाँ। गोस्वामी जी महाराज लिखिस, रामायण सत कोटि अपारा। बालकान, हाँ। मैं केहेंव जेन जेन मन कमेंट करथव, एक ठन रामायण ला पढ़े हस। हाँ। सबके कहे के अलग अलग ढंग हे कका। हाँ। है ना? मैं नाचा सही नहीं कथों, लेकिन कथों राम कथा। हाँ। अरे शंकर भगवान हा डमरू बजा बजा के नाचिस। हाँ। मीराबाई हा जहर के प्याला धर के नाचिस। नाचिस। माता के दरबार में हनुमान जी नाचथे रंगुलवा हा। हाँ। ओमन हा नाच नाच के गाथन बजाथन भाई। हाँ। है नी? अब की बात है, हमर हा छंद छंद दादा। हाँ। खुशी के मारे। हाँ। तो शंकर भगवान की जय। जो भगवान के आगू में भगवान के नाम लेके जे नाचथे ना, ओला 84 लाख योनि में नाचे बर नी लागे, नी लागे। नहीं लागे। नानकुन बात में समझन भैया गोविंदा। हाँ। हमर गांव में हाथी आथे ना। हाँ। अच्छा से सुन, ध्यान से सुन। हाँ। हमर गांव हाथी आथे। हाँ। त सियान सियान मन देखथे ना, त लइका मन घलो कथे, "बाप रे, गजानन स्वामी आथे।" हाँ, गजानन स्वामी आथे। मानथन ना दादा? हाँ। गजानन स्वामी आथे, बाप रे, बाप रे, बाप रे। हाँ। अइसे कि पाँव परथन। हाँ। जतके कन ओला पाँव परथन, ओतने कन विडंबना हे। हाँ। गांव जतका कन कुकुर हे, सबले पहिली, उही पहिली भूंकथे। हाँ, हाथी देख। हमन पाँव परथन, कुकुर भूंकथे पहिली। नहीं, लेकिन ओकर कुकुर के ये पावर नहीं है कि हाथी आगू जा भूंके। पाछू। वो पाछू से भूंकही। हाँ। देख लो नहीं तो भाई। हाँ। ओकर ज्यादा पावर नहीं, आगू भूंके। हाँ। वो जब भूंकही, पाछू से भूंकही। हाँ। लेकिन हाथी में वो हाथ जोड़इया करा रुके नहीं। हाँ। हाँ। अउ वो भूखथे ते लहुट के देखे। अरे वाह, हाँ। अपन काम से अपन जीवन में चलना है, अपन जीवन में चलना है। हाँ, अब उसने बरोबर चल के। हाँ। आज हनुमान जी महाराज उसने चला। हाँ। तन मन धन ला ना, रामायण सुनाय बर भगवान ला अर्पण कर दो, हे भगवान। हाँ। तन मन अउ जतका मोर धन ह तोरे, तोरे, तोरे। लेकिन आजकल हमन ठट्ठा मट्ठा करथन। हाँ। थारी देखा, ये थारी देखा जरा भाई, ये थारी है। हाँ। अब आरती करे के होही, हाँ। त अइसे दू बारी अगरबत्ती धरही, हाँ। अउ आँखी मूंद के, हाँ। एक ठन रुपया चढ़ा देथे, हाँ। अउ आरती कर ले। तन मन धन सब कुछ है तेरा। अब एक रुपया चढ़ा हे, देखत रहो, ओकर आरती ल देख। तन मन धन। आरती होत रहे। बहुत धन चढ़ा। सब कुछ है तेरा। अब 1 रुपया हे, 2 रुपया घलो नहीं हे। सीधा करा के 1 रुपया जोड़ने से होथे। ओकर बाद ओला लिस्ट खराब हो। वो 1 रुपया से की? हाँ। सुख संपत्ति घर आवे। अब कैसे 1 रुपया होही? अतेक खेल हवे के हो? तो 1 रुपया के खेल चल डालो। हाँ। इतना भगवान ना खलो। नहीं का? दई मन हा, दई मन का मच्छर नहीं तबो कथे। हाँ। ये दई पार्वती। हाँ। हमन दिन भर अन्न पानी पेट ला फोरा पार के उपास हन दई। हाँ, षष्ठी माता। षष्ठी माता तोर पाँव परत हों। हाँ। एक ठन नरियर। हाँ। अउ 11 रुपया ये चघात हों दई। हाँ। 6-7 साल हो गे हमर बहू आहे ठाड़ हो गे। हाँ। कइसनो करके ओला ई दिन के आग दई, एक ठन नोनी बाबू ले देते, कइसे वो बिचारी ह 11 रुपया लेके। अब 11 रुपया लोग लेके दे। क्या बात है, दीही। हाँ। दीही, दीही, अब तैयार हो गए। अब दीही। तोर पाँव पर दादा। बने कर। ओके। क्या बात है। हाँ। ये पाँच सौ। हमन का बिगाड़े हन, यार? कैसे? इतने हरियाली से इतने के लागे। एक एक करो कहाँ लग याद है? हाँ। एकर ठिकाना नहीं है। हाँ। रेलगाड़ी चलथे भाई। हाँ। रेलगाड़ी चलथे, कतको जन गाड़ी होय, ओकर आघू लाल लटेका। हाँ। पर सही नहीं रहते। सही बात। हाँ। कभू कभू यार ऐसे नजर से बात हो जाती है। हाँ। है नहीं? हाँ। जे समय संग चलथे कका, हाँ। समय ओकर संग चलथे पिताजी। हाँ, हाँ, 5 मिनट से। हाँ, समय के संग चले लागथे। हाँ। ये हमर ददा के नहीं होय, हाँ। हमरे जुआती बना देला। हाँ। दू ठन अउ बाचे हे। हाँ, हाँ। बड़े बड़े मंडली में बाचे हे। हाँ। बहरा पाल के मोर कका देखत हे, कका जुआन मोला मिलतिस बाबू, ते महूं मुर्रा सही पहुंचे। वो बेटा पूरा तैयारी में बैठे हे। कका। बहरा पाल। हाँ। वो दान ले पूजा देखत हे, तो उसमें सब लग झगड़ा डाल उठा बल कैसे कर दे। दूसरा मन, अरे, बहुत बड़े बड़े मंडली में बात है। हाँ। अब समय नहीं दाई, कि हे बराबर अकन नहीं दाई, अब्बड़ अकन कहीं कहीं कबो की कार्य होने के सब छूट गए। हाँ। और कथा तो भाई काली करे कर काली होकर अर्थ बदल देही। हाँ। जे अपन अपन मुखार में जिसने कहीं सबके तारीख अलग अलग हो जाते हैं, तो अब समय नहीं है। तो समय के सदुपयोग करे, सियान मन की घलो भैया। हाँ। गोपीराम जी। हाँ। अरे नावा नावा हंसिया, नावा नावा पेच। जुन्ना झन धराहू। वो फला क्या? नावा नावा हंसिया, नावा नावा पेच। हाँ। जिया जागत रहो दाई, तब फेर कोनो करा होई भेंट। फेर कोनो करा होई भेंट। फेर कोनो करा होई भेंट। तब तो कथे जी, कैसे? नीम के छाँव जैसे मैंने छाँव नहीं देखा। देखा। केवट के नाव जैसे मैंने नाव नहीं देखा। देखा। छत्तीसगढ़ के 33 जिला में कतको घूमे, लेकिन मुरुद जैसे आज तक ले नहीं देखा, कोई गाँव नहीं देखा। हाँ, सही, ताली। अपन गाँव बर तो बजा जाबे, हमन हमर गाँव बर नहीं कहत हन। तो पापा तो कई छन बजाओ, माँ कसम झन बजा के ना। बाप रे, ताली बोला। फेर कोन जन दादा के लइका से कथा। हम बड़ा बना। नान मन ताली है ना। तहूँ झन बजा दाई, तहूँ झन बजा। आखिरी हो गई, ये है बड़ा ताली है ना। ये है जेला पछुआ से। वो दादा ये फैसला अर्थ में जोड़ा थे। धरा गधा के सुहागम चर्चा था, तो पापा हो गई, आखिरी हो जाते, झन बजा। राजा रामचंद्र की जय हो। अब दादा, 5 मिनट बाँचे रही, तेमे के 2 मिनट ला खदर मदर करके खाई जा रहे। हाँ। 3 मिनट बाँचे हे। मोर YouTube के आखिरी में बहुत प्यारा सा गीत चलथे, पंचराम मिर्झा जी के दाई फुलवंती के संग में। आज तो पंचराम गुरु जी संसार से विदान हो चुके हैं, निर्वाण हो चुके हैं। इतना ज्यादा, इतना ज्यादा वायरल होए वीडियो, हाँ, इतना ज्यादा वायरल होए काका, छत्तीसगढ़ नहीं, अभी तो पूरा भारत में चलत हे। और पूरा भारत ही नहीं, वो देश ला छोड़ के तुहर सब तो इतना मया मया दुलार हे कि विदेश में चलत हे। हाँ, विदेश में चलत हे। अब वो गीत लगाओ, तत्पश्चात बिल्कुल 1 मिनट नहीं है, चली जाओ। हाँ। ज्यादा समय नहीं लो। जय हो, सब झन झूमो भाई। वो दाई काली हा। कौन से? वो काली काय? काली शनिचर हे, परम दिन इतवार हे। हे, तो कहीं मारबो, दांत और फेंका दे। कैसे? त काली ह शनिचर इतवार नहीं होय रे मोर दादा। काला का था? काली ह माता हे। कैसा आदमी है जी? बोलो काली माता की जय। सही दादा। जीभ निकाल निकाल के झूमना है। लफ लफ जिभिया लमाए, काली लफ लफ जिभिया भवानी मैया की जय हो। बहुत बहुत धन्यवाद। सज्जनों, अभी हम सुन रहे थे श्री राम दरबार मानस मंडली।